संगवारी हो, सुबह हो गई। कल शाम के वीडियो बनाए रहेंव और ओतका टाइम मैं ब्लॉग नहीं बनाए रहेंव। काफ़ी ज़्यादा भीड़ रहिसे, रेंगे बुले के जगह नहीं रहिसे, टट्टी कुची का बताऊँ मैं, हाँ। और मोर पर्स भी चोरी हो गई, चले गे पर्स। तो अभी अच्छा से एक जगह मिलिसे बैठे के, देख सकत हो भाई। और रोशनी भी बैठे हे, ये दे। और कुछ इस प्रकार से हेल्ला हे, जगह क्लियर हे, मस्त। तो अभी थोड़ा बना देता हूँ, सुबह हो गई, 27 तारीख हो गई आज। तो आज पहली बार है जो 2 दिन के ब्लॉग एक में जोड़ा था। कैसे कर गया, बहुत ज़्यादा परेशानी है। तो चलो, अब ब्लॉग में आगे अपन बने रहो। 5-6 बजे पहुँचबो यशवंतपुर। चाय ले लो, चाय ले लो, समोसा ले लो। बस संगवारी हो, ट्रेन वही सुने में मिलत हे, अब अच्छे सुने में नहीं मिलत। बस चाय ले लो, चाय ले लो। चाय, चाय। ये रे, हमर चाय भैया आ गए एक जी। ता रोशनी, ते कछु नहीं खास? ते जी? गुंडा खाबो। हाँ? इडली खाबो? नाश्ता omelette, bread omelette, veg cutlet. सुना तो काय काय बात है। ये सब तो ट्रेन में मिलत हे, काय मिली? 5-6 बज जाही हमला उतरा था, काफी लेट हो गई। 5 घंटा लेट चलत हे हमार ट्रेन। संगवारी, यहाँ पर आलू गुंडा खात हन। लड़का का आलू गुंडा। संगवारी, वही बाहर का नजारा देख सकत हन। बहुत टाइम के बाद अभी दरवाजा में आए हन। और धूप मस्त खिले हे। अब का भाई, हमार राज्य ला छोड़ के अभी आने अलग राज्य में नाचे में आए हन। अब बहुत गड़गड़ गड़गड़ करत हे। अब मोबाइल गिर जाही तो डर लगत हे, पूरा दूरिया दूर करके जात हे। आज एक ठो डोंगरी हे, देख सकत हन। कौन सी डोंगरी हे, पता नहीं। त संगवारी, रोशनी ले पूछथन, फर्स्ट टाइम ट्रेन में चढ़े हे, कैसे रिएक्शन हे, पूछबो ओला। चल जी, बता जी। अच्छा लागत हे ट्रेन में चढ़े बर, लेकिन सफर बहुत लंबा हे। हमर रात भर सोए नहीं हन, ओकर बर अच्छा नहीं लागत हे घला। अब फर्स्ट टाइम में ट्रेन चढ़त हन, ओकर बर अच्छा लागत हे। अच्छा लागत हे। का दुख तकलीफ सहे ट्रेन में? बहुत बहुत दुख हे भाई हमन ला, काबर हमन बहुत दूर ला ना एकदम खड़े खड़े हमन आत रहेन, अभी हमन ला सीट मिलिसे बैठे के। अभी एक एक कोयना कुंडा खाए हन। कोयना कुंडा एक एक खाए हन, तो पेट भरे हे। अभी हमन एक एक कोयना कुंडा खाइसे। ये एनाकोंडा कैसे हे? बरस नहीं करे तो खा दिस ना सब चीज। बिना बरस के, बिना बरस के कैसे ना? हाँ। हम तो अभी 2 दिन लगी खाना खाए। बिना बरस के खाए हन, मैं इतना बरस के खाए। संगवारी हो, 3 बज के अभी ग्राउंड और 1 घंटा अउ, अब पहुंचने वाला हन हमन। कैसे जी? लेकिन रोशनी का का खाए बता? नहीं खाए कच्चा? आलू गुंडा खाई संगवारी हो, शायद वीडियो नहीं बनाए खाए। आलू गुंडा खाई से हल्का हल्का दोस्त खा। एक ठा तो मैं खाए, तो ठीक है। का होगा, खाए हम, कैसे कर? नहीं खाबो तो जाबो कहाँ, भूख लागत हे। चल रे, बरस घसे हे, ये सब कर सकते हैं कि बरस घसे संगवारी देखे, ये इनका है दांत। ठीक है, तो चलो सफर में बने रहो। संगवारी हो, अभी ग्राउंड 5 बज चुके हैं और अब हम पहुँचने वाला हैं यशवंतपुर। ठीक है, 10 किलोमीटर बाकी है यहाँ से। और रोशनी बेचारी बैठे बैठे कैसे सूझ गए पूरा। अब भाई मन भी देख सकते हैं, कोंटा में बैठे चिपके और काय करे, हालत पूरा बेन हो गई। तो चलो अब उतरने वाला हन। तो संगवारी हो, अब उतरे के तैयारी हो, देख सकत हो बैग मन ला पब्लिक मन पकड़ पकड़ के दरवाजा जगह चल दे। अब गाड़ी रुकने वाला है। It is a punishable offense. ಪ್ರಯಾಣಿಕರೇ, ದಯವಿಟ್ಟು ಗಮನಿಸಿ, ಗಾಡಿ ಸಂಖ್ಯೆ 0626 ಕೆಎಸ್ಆರ್ ಬೆಂಗಳೂರು ಹಿಂದೂಪುರ್ ಮೆಮು, ಕೆಎಸ್ಆರ್ ಬೆಂಗಳೂರು ನಿಲ್ದಾಣದಿಂದ ಹಿಂದೂಪುರ್ ನಿಲ್ದಾಣ तो संगवारी हो, finally हम ಕೆಎಸ್ಆರ್ ಬೆಂಗಳೂರು यशवंतपुर रेलवे स्टेशन पहुंच चुके हैं। काफी भीड़ अपन देख सकते हैं। चारों तरफ क्राउड और 2 पे आ रही है। तो बस के इंतजार करथन, बस कौन जगह लगथे देखो, ठीक है। और काफी भीड़ है, जनता मन देख सकत है। तो संगवारी हो, पहली जगह हमन टेम्पो में बैठबो कहत हन, तो भैया जी एक ही साथ में, ये भैया जी तो हमला टेम्पो में बैठारही और सीधा बस स्टैंड ही लेगही, ठीक है, और बस में ही चढ़बो। तो चलो चलते हैं यहाँ। तो संगवारी हो, अभी हमन टेम्पो बैठ चुके हैं, देख सकत हो। और भाई, भैया जी चला रहे टेम्पो, और देख सकत हो यहाँ पर टेम्पो के भरे है जगह। स्टेशन। हाँ? ये तो मेट्रो स्टेशन। ये साइड मेट्रो स्टेशन है संगवारी हो। तो फिलहाल अभी रास्ता चलो आप मन ला दिखात दिखात जाहूँ भाई, भैया जी कौन कौन से रास्ता में लेथे, आप मन ला भी पता मिलही। तो संगवारी हो, हमन फर्स्ट टाइम बैंगलोर आए हैं, कैसे जी? हाँ। सब जी ना? फर्स्ट टाइम नहीं। हाँ, फर्स्ट टाइम है। तो आगे तुम्हें। मैं बहुत आगे हूँ, लेकिन हाँ, हमन तो फर्स्ट टाइम है। फैमिली यहाँ तो फर्स्ट टाइम है। हाँ, अब बारिश स्टार्ट हुई संगवारी हो, हल्का फुल्का बारिश भी होथे थोड़ा थोड़ा, बादल है ना। हाँ, हल्का हल्का। भैया भी जो है बहुत अच्छा इंसान है बेचारा। हाँ, बड़े भैया भी मिले। का भैया, अपन के नाम का है? आपका नाम भैया क्या है? नाम है? सलीम। सलीम। तो भैया जी अपन नाम सलीम बतात हे। YouTube channel. तो चलिए, आप मन बने रहो। संगवारी हो, ते जगह ट्रैफिक जाम है, अभी सिग्नल लाल बत्ती है। तो संगवारी हो, हमन अभी बस चढ़ चुके हैं। वहाँ से जैसे टेम्पो वाला हमन ला लइस हे हुजूर बस, जहाँ से अभी यहाँ से कम से कम 60-70 किलोमीटर अउ जाना है ये बस में। तो बस वाला जैसे ही, तो हमन बहुत ज़्यादा लूट रहे थे, हमारी फर्स्ट टाइम आ रहे हैं, हम कुछ जानत नहीं रहे। और 200 रुपये लहा के थी सब जी के, वैसे टाइप के मनाए रहे। और जैसे पहुँचे नहीं जगह, तन हर आदमी के 200-200 के ही तो 800 रुपया लिखे संगवारी हो। जतका आप पैसा ले लेके हम लोग कंगाल कर दी संगवारी हो, का बताओ। और ओकर नाम बतात रही सलीम ऑटो वाला के। का आ जाना जी, फर्स्ट टाइम आए हैं, ये सब हो के गांठ हमारे सब, का बताओ। तो चलो बस तो अभी चलत हे, देख सकत हे ये दे, जैसे पहुँचथन वहाँ तन फिर मिलबो। तो संगवारी हो, अभी के राउंड हो गए हे, 2 बज चुके हैं, ठीक है। अब मैं नहा धो के रेडी हो चुके हैं और वीडियो आप मन देखे हो, अभी देख के आए हो कि वो दिन हम बस ला आत रहेन त वो टाइम भी 27 नवंबर रहिस हे, आज है 28 नवंबर, ठीक है। तो 27 नवंबर की ना बस में चढ़े रहेन और अपन ला समस्या बता रहे हैं कैसे होइस वो जगह बस स्टैंड में का होइस, हमन के साथ में बता रहे हैं बस में। और ओकर बाद हम जैसे वहाँ से बना के बना के आए बस स्टैंड में जहाँ चढ़े और जैसे जहाँ पर एक ठो होसूर का, होसूर बस स्टैंड तमिलनाडु के, है ना? हाँ। होसूर बस स्टैंड पहुँचेन, वहाँ कहाँ बताऊँ, बहुत ज़्यादा समस्या अउ आगे से हमन के सामने अतका ज़्यादा समस्या ला हमन ला फेस करना पड़िस संगवारी हो। वो दिन हमन ला बस स्टैंड में ही रुकना पड़ गया रात्रि। जो संगवारी हमन ला लेना आना रहिस, वो हर नहीं आ पाइस, तब का कर सकबो हमन ला। वहाँ मजबूरन हमन ला एक रात रुकना पड़िस, हमन रात में सोए नहीं रहेन। अब मोर वीडियो बनाए के भी मन नहीं लागिस, डिप्रेशन में चल रहे हैं। दिन 2 दिन के खाए नहीं रहे हमन ट्रेन में, 2 दिन के खाए, बस बड़ा समोसा खाते रहे, थोड़ी ना पेट भर के गई। ततकी ज़्यादा समस्या, का बताऊँ, का बताऊँ, यहाँ फुल ज़्यादा समस्या संगवारी हो। का बताऊँ? आए दो रोशनी यहाँ पे खाना पीना खाबो, तो नहा धो के सब भाई मन रेडी हो चुके हैं। पानी भी हो करी थी रोशनी, है ना? चटनी पीसत हे, हमारे भाई मोबाइल देखत हे एक जी। मजा आइस ना जर्नी है। जर्नी फुल सजा, फुल मजा भी। हाँ, तो भाई भी जाना थे, फुल मजा, फुल सजा, फुल मिलिस हे। फर्स्ट टाइम अतके ता दुख ला झेले संगवारी हो, बाहर में आके, वो भी तमिलनाडु, कर्नाटका। मोर घर से मैं कम से कम 16 किलोमीटर के दूर आए। 1600। 1600 किलोमीटर में, 1600 किलोमीटर। काफी दूर आए सब। और जिंदगी में मैं फर्स्ट टाइम अतके दूर आए हैं, वो समस्या भी झेलना पड़े। लेकिन कोई बात नहीं, जहाँ हमला पहुँचना रहिस, वहाँ पहुँच चुके हैं। आओ, ये दे खाना पीना खात हे, खाबो ऐसे हैं। ये दे निकालत हे, वो दे, ये दे। तो चलो, मैं ब्लॉग ला एंड कर देता हूँ, ज़्यादा नहीं चाहिए। अब नेक्स्ट ब्लॉग आप मन ला देखे मिली, मैं कौन सा काम करें, कैसे करें। एक नए सुबह के साथ एक नया शुरुआत होई मोर जिंदगी के, अब आप मन ला देखे मिली, ठीक है। तो अगर के ब्लॉग अगर आप मन ला अच्छा लगिस होही, 2 दिन में जो ब्लॉग ला आज एक ठा डालते हैं या दो पार्ट में भी देखत हो, और आप एडिटिंग करे के समय पता मिलथे। तो इंस्टाग्राम के आईडी रहिथे बगल में, जाके इंस्टाग्राम फॉलो कर लो और लाइक शेयर कर दो भाई, लाइक सब्सक्राइब। अगर तमिलनाडु के मन देखत हो तो सपोर्ट करो भाई, ठीक है। हम तो छत्तीसगढ़िया हन, छत्तीसगढ़ी में बात करत हन। जो हमर रंग के राज के मन आथे, तेच मन जानही, भाषा समझही। 70% लोग पूरा छत्तीसगढ़ के हैं तमिलनाडु में। और तमिलनाडु में बहुत ज्यादा, बेंगलोर और तमिलनाडु में ना हमर छत्तीसगढ़िया मन ला पहा। चलो ठीक है, काम बूता करबो, कैसे करबो, आगे नेक्स्ट ब्लॉग अपन ला देखे मिलही। तब तक अपन इंतजार रखो और चैनल ला सब्सक्राइब करके रख लो, मत भूलो, ठीक है। बाय बाय, टाटा, सी you.